नमस्कार मैं पूजा जाट राजकुमार जाट की बहन भारत के सभी नागरिकों से एक निवेदन करना चाहती हूँ मेरे भाई की गुजरात के कोंडल शहर में निर्ममता से हत्या कर दी गई है ये हत्या पूर्व धारा सभ्य जयराज सिंह जडेजा के बेटे गणेश जडेजा द्वारा की गई है हमने एफआईआर करने की कोशिश की लेकिन हमारी वहां पे कोई नहीं सुन रहा हमने फिर हाई कोर्ट जाने का फैसला किया हाई कोर्ट में पिटीशन दायर किए हुए आज दो महीने हो चुके हैं लेकिन हमारा अभी तक तारीख पे तारीख मिल रही है एक भी सुनवाई नहीं हो पाई है मेरी माँ अभी भी मेरे भाई राज का इंतजार कर रही है मेरे पापा की आंखों में अभी भी इतनी उदासी है हमारी कोई सुनने वाला नहीं है जो लोग हमारी सुन रहे हैं और जो हमारी मदद करना चाहते हैं अल्पेश भाई कथिरिया जिग्शा बेन पटेल सरकार ने उनके पीछे भी आईबी और पुलिस लगा दी है तो मैं मेर, मेरा सरकार से ये सवाल है कि आप जो है आईबी हमारे जो न्याय में साथ खड़े हैं उनके पीछे लगाने की आवश्यकता है या फिर जिन्होंने हत्या की है गणेश जाडेजा और जयराज सिंह जाडेजा उनके पीछे लगाने की आवश्यकता है मेरा भाई हमेशा एक क्वेश्चन करता था जब भी वो पढ़ाई करता था हमारे कोई बातें डिस्कस होती थी तो वो मुझसे पूछा था उसने एक बार एक सवाल पूछा था कि दीदी जो मोदी जी इतना अच्छा काम कर रहे हैं वो इतना चार घंटे ही सोते हैं इतनी मेहनत करते हैं देश के लिए तो फिर लोग उनको गालियां क्यों देते हैं तो उस टाइम पे मैं उसको सवाल का जवाब नहीं दे पाई लेकिन आज मेरे पास उनके उसके उस सवाल का जवाब है क्योंकि सरकार के अंदर जो है ऐसे हथियारों को जगह दी गई है ऐसे लोगों को अम, सरकार ने अपने अ, चुनाव में टिकट दिया है, ऐसे लोगों की वजह से ही मोदी जी के साथ में ये होता है मेरा आप सभी से निवेदन है इस लड़ाई में आप हमारा साथ दीजिए और अ, कल तीन तारीख को मेरे भाई को गुम हुए पूरे दो महीने हो जाएंगे और इसके लिए हमने शाम को पाँच बजे ट्विटर पे एक ट्रेंड चलाने का निर्णय किया है टैग जस्टिस फॉर राजकुमार से ट्वीट करके आप सभी हमारी इस न्याय की लड़ाई में हमारा साथ दे सकते हैं धन्यवाद जय हिंद तो नमस्कार मित्रों गुजराती अपडेट यूट्यूब चैनल में आप सब हार्दिक स्वागत है तो मित्रों थोड़ा दिवस अगौ गोंडल में राजकुमार जाट नामना युवक नो जो केस हो तो એમાં મિત્રો અત્યારે યુવક છે એમની બહેન પૂજા પૂજાનો પણ એક વિડીયો સોશિયલ મીડિયા પર વાયરલ થઈ રહ્યો છે તો મિત્રો થોડા દિવસ અગાઉ ગોંડલમાં અલ્પેશ કથિરિયા અને જીગીસા પટેલ એ ગોંડલની મુલાકાતે આવ્યા હતા તો મિત્રો એને લઈને ત્યાર પછી આ જે રાજકુમાર ઝાટની બહેન છે પૂજા જાટ એનો એક વિડીયો સોશિયલ મીડિયા પર વાયરલ થયો છે જેમાં પૂજા જાટ છે તે અલ્પેશ કથિરિયા અને જિગીશા પટેલ પાસે ન્યાયની માંગણી કરી રહ્યા છે તો મિત્રો વધુમાં તમને જણાવી દઈએ કે ગોંડલના પૂર્વ ધારાસભ્ય ચોરાસી જાડેજાના દીકરા ગણેશભાઈ ગોંડલ ઉપર આજે રાજકુમાર જાટને હત્યાના આરોપો આ મૃતક યુવકના પરિવાર દ્વારા લગાવવામાં આવ્યા હતા જો કે મિત્રો ચાર પછી હજુ આ જે કેસ છે એની તપાસ ચાલી રહી છે તો મિત્રો એ વચ્ચે અત્યારે અલ્પેશ કથિરિયા અને જગીશા પટેલને એક ગોંડલની મુલાકાતે આવ્યા હતા તો મિત્રો એને લઈને ત્યાર પછી આજે રાજકુમાર જાટની બહેન પૂજા જાટનો એક વિડીયો આવ્યો છે એમાં તેઓ તેમના ભાઈને ન્યાય મળે એવી માગણી અલ્પેશ કથિરિયા અને જીવિશા પટેલ પાસે કરી રહ્યા છે તો મિત્રો તમારું આ વિડીયો વિશે શું કેવું છે કોમેન્ટમાં જરૂરથી જણાવજો અને એવી ગુજરાતને લગતી અપડેટ્સ જો તમે મેળવવા માંગતા હો તો વિડીયોને એક લાઈક કરી દેજો અને સાથે સાથે ચેનલને સબસ્ક્રાઈબ પણ જરૂરથી કરી દેજો